Yomha Mhaaya nang उपन्यास बनि उचले ठाउँ दक्षबे लिपांगो बु बुन्टेना तो लिपांगो बु बन्यो थायो मनिय खंचवाचना थन पंके मास्ति होला अनागारिका टमाबटी गुरुमाया बोर्ड साइट बनिगो रर पुंक्यु कुटले ठ बौ दाजपिन सटकन मसीको बर्मा बिजाको कुट जु व कुट अनुसार वन्टा फिसमरिया जंगल जंगल ज्यान पाना वनि मा खचुयाटो बन्टुन ठाउँ बन्टेनको ओगो उपन्यास दक्षबे लिपांगो बोख खटला तो उपन्यास पियावो चाहे बुन्टुन ख उबले जिमसा तले पासपि मुना सपु कुटी छौ चाका तै ख ओगु सपु कुटी तरका बरोबर मंगले टग गन्टले वना आस्कै दाय सपु पोसले सपु न्याउनी ख यो म्याना उबले अनि न्याना युको सपु ख उबले बनेको सपु जौ खड्डक कोटै थ्या लोमन टंकल जंगल जंगल वनि मागो टुयाउ खजको लुमा आ थो पिरियो डेक द बब्वा वनि बले हाना नोक ठाम बना थ्याचुन सपु बब्वा वनि बले राडानी मोरसा ठव ठ नापा वपि नापा याना पिम भाग्य पंसार पास जा प्यावे फुगु तर ठ किजा मान काजी व परिया त्रास पास जावे मुफु घटना वनि माबले मने टिक्कमी थुल जग मखो चिन्सुरिटिन दुम गणेश कुमारी त फिसबी मछिङको आदि कारण याना उसपल नपा वमा ठमा बुड्ड पन्टेन जिक्को फक्को कुटो यासना फिसका मफुले गणेश कुमारी उबले ठमा बटी मजोनी गणेश कुमारी हारे मचासे न्याख्याना न बर्मा वहे वनिको टका मटी त्याजुन उबले उसपल भारतीय सैनिक त इमिको जाय ल्योदनिको टेबका त बर्मा वनिको खलाना जंग ठमा बटी गुरमान ताउले ठन इपि सैनिक न लिना वनिको खमटी त्याचंग व सैनिक तेस छ मचटिने वन ठाकुए वनि मटी धासा वनिको मटी त हो लेप ठोक ठमा बुड्ड पन्टे त ताबले इपि न प छ्वेमको छ जिडे याउ जुसा जिए बना यिंगि तका कोर क्यंगु ख बनि उले छिन्सुटिन दुम गणेश कुमारी आठ खना छक्क जुल जंगल जंगल वमा किसी खुया मियंग त किस नापा वपि च्याम मागटेस वस्पल पिन्ट लोंकिनि कथा नापा बनायंगको व जंगले ठ पारिकम अजिंगर छम ठगुनि अनि स्वाइय मिंगको वंग आदि घटना मिवान्यामा थजो खम्बो गणेश कुमारी तमाम बुड्ड नापा मवसे भारतीय सैनिक नापा वंग जुसा अन सुगठि जिरे मटियो अझ निचे लन डापज्या डुखसी मागो मोटर लन छिनि जुलदका डुगु डक्को नस फुक्क नेट हुंका न ठासे मोथ्यंग आदि खम बनबले ठौकने छि नेपामी ल्यासिल्याम त भिसमरिया जंगल जंगल यल अमेरिका क्यानाडा आदि ठासे गोन गोन टकला नस छ मुटे मलक वनि मागो गुलिनला जंगले स्ना अनि टोटा वनि मागो समाचार न लुमसु नापा किसको मागटेस वस्पल पिन्ट हनुमनट या यंगो जगमखो चाने जंगले ब्याचुन्ट मागु टक्क बलचै व्यवस्था याउ नापा जोरेना नगो आदि खम्पनी बले बर्मा ज्या पन्टे पिन्ट हनुमनट उ संस्कार डुगु जिरे मटी होला उपन्यास बन्य चुमी रोवे ठो पन्टे नेपाली बिजा टंकमा गणेश कुमारी पिनि वस्पल पिन नापा नापानसे क्वाटको स्वापु डुगु जिरेका चुनाउ ख तर ख अठिमखु ज्याचन चुमी पन्टेला नेपाली बिजा मनोम ज्याचन तमाबटी गुरुमान साहित्य बनि कोचारुका वस्पली अध्ययन त सम्मानना उपाधि सहित उत्सव याउ ज्याचन थय सन्दर्भ के वस्पल नापा साहित्य बना बिजाम वस्पली पासा अनागारिका गुणबटी गुरुमामा तमाबटी बारे छपु चुसु चया बिजाउ ज्याचन वे चुसु बना मोल मिने चोम विद्वान प्राध्यापक शासन तन श्री पवरसी सूर्या पिवस पन्टेन निपो मे अटिमे नेपा मेजनामा सपु छु चया बिजाउ जल थय सपु या मास्टर बिर रवे ठो पन्टेन योम या चया बिजाउ ज्याचन सफ्टे तमाबडी गुरुमा ललितपुर नगरे चोम ढगाजको चुयाट ल तर गुगो टले गनबहाले चोम रहेको छु चुयाट मरो जिन येले चोम ज्या नाभए तमाबडी गुरुमा उबाले चोम अन्य पाजपि इलोनेट युजनाटे ख उपन्यास बनबले वस्पल उबाले गन्ठा चोम जिरिउ सिके रहर जुल थो बारे उबा नापा स्वाफोट बेछम्य पासपि के जना स्वे तर सिउ मरा छम अञ्चम म्या मचा जिम तले चम बहुमुची के जनबले तमाबरी गुरुमा पि उबा बैली दुन्चो पि धाइगो जना वस्पल पनि पस हौले आन दुर्का कन नापा तले चम पासा हेरार्कन साकिए सस उबाले जुगले पासा सिलरका फोन नान्जना उबाले चमरका सिउ तर छि गन्ठारको लारका मस्युर गाथल हेरार्न दाइन वकया जहान लिसेन्यना सोबले तमाबटी गुरुमा पि उबा बैली खर गाथल उबले तमाबटी गुरुमा पिनि हौले टडंग बसा पस दुगव ठौकने कापा पस दुर्का कन नापा तमाबटी गुरुमाए चिरिम किजा मोटी काजी साकी त गाना ताल तुयो ख्वाम नापा सन साइकल गया जिम मोटी काजी साकी ठाउँ मस्यो चाइना इन्जिनियर बनावम ज्या चाइनिज भ्या सौले छजा यले चाइनिज भ्या नसंग ख व ठन बमनेको लुम थो सफय भिडियो देखेको चले तमाबटी गुरुमाए मिमेउन फोटो दस जुरका मुटी ट्याचनले अरुण सिद्धि तुलाटर जु
तमापट्टि गुरुमा यो निवास स्वा तस्बिर जिके दुध फर्न तसा जुरका चाहिँ छया डिउले ठिकै चाहिँ तमापट्टि गुरुमा वेकै मा वेकै बा न प मेमे पिनु न फोटो ब्ल्याक एन्ड व्हाइट फोटो न प्या वेकलन छया डिगडो ओगो फोटो न ठन तैगडो न प बर्मया चाहिँ राष्ट्रपति आङसाङ सुकिन नाप चाहिँ नेपालले झाबले तमापट्टि गुरुमा यो धर्मकीर्ति बिहारे छाउ ख उबले यो तस्बिर न चाहिँ अरुण सिटी टुलार जुन छ आउडिउले सिकपिनु जानकारी लागि ठन बोया चुना थौ या दक्षवे लिपङ बोन्जना निस थो नि निगो च्याप्टर ख थया उपशीर्षक विजयमाला कोखाको डी ख अन्जना निस ठुक्टन झकाटा हो 1962 सन् डिसेम्बर 2 तारिक बर्मित 1324 मङ्सिर 6 गते रङ्गुन सहर गवाई श्रीमङ्गल भूमिस्थल सट्ट सङ्घाइन महापाषाण गुफा जुग संयुक्त राष्ट्र बर्मी क्रान्तिकारी सरकार या पाली तक्षशिला समिति अधिकार उर्गाटित पाली तक्षशिला आचार्य परीक्षा उपाधि सभा मण्डल शासन धज धम्माचार्य उपाधि सुना प्याओ उमेर नियारनुम सिलबटे अनागारिका गुरुमा समेत समस्त उपस्थित परिसर साधुकार बिहा अभिनन्दन याना चुन्तुन उम गुरुमा ख गणेश नाडुम धम्मा बटे एडेम सु धम्म बटे टैम मोल मिनिया प्रिया मानिपो थो मानिपो यो बर्मी पासा नेपाली मेज धाउ खनी प्रिया मानिपो मानिपैका पासपि दायक पि पत्रकार पनि साखिर फुना जना पत्रकार त्यसमा फोटो न क्या चुन जना चंग प्रश्न त छौ ताल जुसा मुखी त छौ ए मानिपो धम्माचार्य पास जुदिका नेपाली से धर्म प्रचार ल्याम जे तागो ताठेला ल्याम ग्याचनला तो प्रश्न एक मानिपोसम्म नेपाल देश ल्याउनीले ठेरबार बुद्ध धर्म लागि सास था उइगो खख तर ठाठ्या ल्याउनी न तागो बक्ते बर्मा देशमा उटा छे नुवस्या टोटा छेगो इच्छा मरो बाया जुन त ठाकुचा मानिपोन बुनुली सबिल ल्याउनीला ठाठ्या ख अञ्चुन त सिलबटे आश्रम छौ नापा मा अब 30 डिपिन स प्रबन्ध याना टेंगल ठन छमछम तम्मे क्वाटुपी बर्मी सिलबटे निमन्त्रणा ना इन्केको न कोस्ना टाउडो हाना सक्सन प्रेरणा बेगुले आगामी वर्ष पाली तक्षशिला परीक्षा पाली पारङ्गत गुण विषयको श्रेणी प्रवेश जिग्न मति तयाचना गुर्तिनी दक्ष जुन्ला ल्याउने फैमुख्ने ठो समाचार न नेपालले ब्याटे गुडो प्रतिक्रम भावना यागो मानिपोन नुग्लटया बिजन गुडला दो धर्म प्रचार यागो अवस्था पर्यटि जगमको प्रतिपति न पूर्ण जुसा तिने सफलता दै मति दो प्रोजोलेट पार्मे भाग्य ख सिकै इच्छुक पिन्छ साखिन फनान्यना चुक ख शान्त अविचलित रूपमा इन्द्रिय संयम याना लिस ब्याज उइको गम्भीर अविचलित मिख निगलन गम्भीरको विचार मटैको खकना चंग दो नापठ निगो मिखा आत्मसमर्पण ज्या विचलित ज्यावल जी दुखया आघात न खबि जाका वग दुजी भयवीर ज्या पालक कमटिक सना वग दुजी स्थिरता व निराधार खौका वग दुजी तर वया मिखा ठौ उगो अनुभूति अभ्यासी जितुको लिए गम्भीर चित्न ज्या पाण्डित्यपूर्ण ज्या चुन्नको गुडो विशेषता युक्त चामससँग नासा दुगो हाको टागो टी नापला स्त्री जातीय सौन्दर्य तिलक ज्या वठे चोसा आ विचलित स्वभाव तिलक गम्भीर प्रज्ञा प्रतीक स्वरूप ख्वाले प्रभावासित ज्या चुन महापाषाण गुफा नाङ्गो सभा मण्डप प्याउ याचो पि श्रमण पण्डित ग्रस्त पण्डित पिन्छन मानिपो अस्टेमा नेपाल मेजिट सोस विचाक याचो हेचो इमेग नुगले ठो नेपामी सिलबटी गुरुमा बोर साहित्य अध्ययन उच्च श्रेणी छेनाचुन टुङ्गुला अवश्य खट तर अध्ययन उच्च श्रेणी छेन मात्र मन रुरङ्गा खुस ज्या उनीला पाले अतकथा टिका व अनेर नेगो ग्रन्थ अन्तर अवेशन याय लागे गम्भीरको पितक ग्रन्थ वपा सिमरेको अनुगामीको जुया लागे वैश्क बुद्ध बा ठाठ्या सत्य ज्याचुङ्गो विमुक्ति सत्य धर्मिता चिसिया स्पष्ट रूपमा धर्म रस पानी या फ्याँकेको इत्यादि विषय त लोम गाजगन चुनिलाई गुला तका कल्पना एवेका चुनला मुस्यो मानि पोइ भने गबेटी बिकान लिचला उनी मफिया चुङो खण्ड्या चुन तुम मानि पोइ त अब नेपाल देशमा हो मा बो 30 पिन्छ पिया चुङो दो तर दक्षिणला सोयना पिया चुना बियो नेपाल दिए हो मा अब 30 पि रात्रि अन्धकार नौटोन खनमरेक गगन टोपियाचुङ समय फुटीफाटी वयाचुङ वाइ दत्तो निर्भयता आत्मसमर्पण याना छे विषय वया धर्म व शासन शिक्षा अनिवार्य प्रयत्न लुइकोम योमम्या गणेश प्रज्ञावती शीलवती गुरुमा भाव शासन प्रचारार्थ मातृभूमि छिनिन
अनुज्वलित अप्रकाशित बालिका अवस्था पलायन ज्या आत्मसमर्पण परियति प्रतिपत्ति समस्त ज्ञान व बुद्धि डुम्ज्या नेपा देश ठ्याङ्क वनिमा मा अब निमेस्या योमम्या नेपा दिए योमम्या तथागत शासनीय योमम्या ठुम योमम्या गणेश ठेरबार शासनीय रश्मि मिजलाई त मा भूमण्डली निम्ति प्रज्वलित तार्न यागुज्ल धन्य योमम्या नाङ उपन्यास बनिउ चले ठाउँ पुङको कोतल नेना दिगले यक्कु सुबाटो